रेलवे स्टेशन में बैठे हन, हमर एक ठो ट्रेन ला हमन खुद छोड़े हन, बहुत भीड़ रहिसे त, अउ सोए रहे हन यही मेरा। कल के सब झन उसनिंदा हवे तो हमन नीचे नीचे कर बिछा के सोए हन। चिंटू सोए हे, अब उठाओ हे ना। अभी 2 बज के 27 मिनट होत हे, 2 बज के 13 मिनट या 3 मिनट ऐसे में कुछ रहिसे ट्रेन ह। तो ट्रेन आने वाला है, अब सब ला समेटबो संगवारी हो, फिर मिलते हैं आप। फिर आप मन से ना बाद में मिलते हैं। मिलते हैं ना बाद में। रायपुर के स्टेशन पर। अभी हमर मन के वापसी होत हे डोंगरगढ़ से जांजगीर जाए बर। तो अब हमन घर जाबो संगवारी हो। पूरा दिन तो आज ट्रेन के अगोरा म ही निकल गे रहिसे, ले दे के मिलिस हे ट्रेन तो भीड़ रहिसे। एक ठो ट्रेन तो वही भीड़ के चक्कर म छूट ही गे रहिसे, एकदम दुआरी दुआरी तक म खड़े रहिसे पहली वाले ट्रेन गइस तेन म। अउ एमा भीड़ रहे चाहे कुछु कहिके चढ़े हन तो मिलिस हे सीट, थोड़ा दिक्कत होइस हे, फिर थोड़ा देर के बाद म मिल गिस हे सीट। हम लोग बिलासपुर पहुंच गए गाइस। वाओ, हमर बिलासपुर। देखो, सबसे पहले हमर गोगली के एक देखो, लइका को। आगे दुकान है रे। दुकान में चल। हम तो बिलासपुर में उतर गए थे संगवारी। उस साइड, उस साइड, उस साइड। फिर बाद में सब संगवारी हो, हमर बिलासपुर आ गए। मेरे को ए दे दीदी। उतार के नाच हमारे ही पता है आज। ए चिंटू, इसका दिमाग खराब हो गया। देखो तो सोल्जर खड़ा है। वो सोल्जर है। कर लेंगे। आज 7 बज के 28 मिनट हो चुके हैं संगवारी हो, और अब एहू ट्रेन छूटने वाला है, ओ दे। और हमन हा 8 बजे के हम जाने वाला है, तब तक कुछ नाश्ता पानी करबो। हाँ जी, कुछ खाबो पीबो ना। आज घर में खाना बनाए से छुट्टी। हाँ, जाबो तो सोए बस काम तो है। हाँ। आज पूरा हमर दिन भर पूरा गाड़ी के चक्कर में निकल गए। चलो ठीक है संगवारी हो, बाद में मिलते हैं आप मन से। अभी बिहनिया हो चुके हे संगवारी हो, आप मन से मैं हा बिहनिया मिलत हौं। रात को तो जैसे कि आप मन देखे हव कि ट्रेन हमर बिलासपुर में रुके रहिस हे स्टेशन में, तो हमन भी उतर गे रहे हन कि दूसरा ट्रेन में जाबो इसे करके, काबर कि जेन ट्रेन में हमन बैठे रहेन ना, वो शायद जांजगीर में नहीं रुकही इसे करके। लेकिन हमर किस्मत अच्छा रहिसे कि जांजगीर में ही उतर गिसे, तो फिर हमन हा वही ट्रेन में फिर से बैठ गेन। चलो नहीं उतरही तो देखे जाही, ओती से फिर वापसी हमन हा ऑटो वगैरह में आ जाबो इसे करके। लेकिन जांजगीर में रुकिस हे तो फिर हमन हा उतरे हन। फिर आए के बाद म घर म रांधे पसाए हन, खाएन पिए हन, फिर सो गे हन संगवारी हो, वीडियो नहीं बना पाए हन। तो मैं सोचे सुबह बना लिया जाए, रात को तो कंटिन्यू नहीं हो पाए रहिस हे। तो अभी सुबह के खाना पीना स्टार्ट कर दिए हों। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी 12 बज के 34 मिनट होत हे और कल मैं ना वीडियो नहीं डाले रहे हूँ, तो बहुत कन अभी वीडियो बचे, जैसे कि आप मन ला पता है कि वीडियो मन लेट हो गए हवे, तो आज मैं वीडियो बनाए ल भिड़ गए हूँ। आज जैसे कि शाम में वीडियो डाले करहूँ, ऐसे बोले रहे हूँ, तो आज ना जल्दी डाले हूँ। करीबन 10 बजे के वीडियो लाइव हो चुके हैं। और सबसे पहले तो मैं सोचे हूँ कि उठे के बाद मैं सबसे पहले कपड़ा धोए जाहूँ, तो फिर वही घर ला गंदा छोड़ के अउ दूसरा काम करे के मन नहीं लगे, तो सबसे पहले वही झाड़ू पोछा काम में लग गए हूँ। तब तक दीदी मन चल दिसे नहाए बर, मोला कपड़ा धोना रहिसे, कल घूम के आए हूँ तिले, तो सब कपड़ा मन गंदा रहिस, तो फिर वो मन ह गइस हे, तब तक मैं हा वीडियो डाले हूँ। वीडियो डाले के बाद म बर्तन हा नहीं धोआ रहिस हे, तो बर्तन ला भी फिर छोड़ के मैं नहीं गे सके हूँ। फिर बर्तन धोए भिड़े हूँ, सोचे हूँ नहा के आहूँ, खाना बनाहूँ इसे करके, तो नहा के आते तो फिर वही कपड़ा वगैरह चेंज करत ले और कपड़ा वपड़ा चेंज करत ले फिर से वही देरी होतिस, लइका भुखा जातिस एकदम, तो मैं हा फिर ना ओला भी मिक्सचर दे दिए हूँ, मिक्सचर खाइस हे ओहा। और मैं वीडियो स्टार्ट नहीं करूँ, सोचे कर लेत हूँ, नहीं तो फिर पूरा अब फ्री होके ही वीडियो बनाते हैं तो आप मन ला ज़्यादा कुछ नहीं दिखा पाते हैं ना। तो अभी बिस्तर वगैरह मैं सफाई कर दिए हूँ, घर के भी सफाई हो चुकी है, कपड़ा मन ला ओती बर रखे हूँ, बस लेगना बाकी होला 1 मिनट में। सुबह टाइम जीतू जी ह अपन ऑफिस चल दिए हे, वो ह खाना खाए बर थोड़ा से लेट म आही, तब तक मैं ह खाना इकट्ठा बनात हूँ, ताकि वो दोपहर में जब आए खाना खाए ला, तो हमन सब एक साथ खाना खा सकिन। अउ का बने रहिस नाश्ता में, वही तले भात खा के गए हे मैं वहाँ। तो फिर आही ना ओहा, तब तक मस्त गरमे गरम बना के रखहूँ। और सब्जी में बनत हे दाल, भिंडी आलू के भुंजिया। तो आलू ल मैं पहली थोड़ा से भूंजे हूँ, ओकर बाद फिर भिंडी ला भी भूंजत हूँ। ऐसे में फिर ना अच्छा से भुंजाए नहीं, तो ऐसे बनाए हूँ मैं हा आज के खाना। और अभी मोर देखो सब काम लगभग हो ही चुके हे, बस थोड़ा थोड़ा कुछ बचे हे। दे झाड़ू वाड़ू लगा लियो, बिस्तर जमा लिए हो, है ना, तो पूरा बस कपड़ा धोए के ही काम बचे हे मोर। एदे पर्दा ला भी निकलवा दिए हो, ताकि एला मैं धो सकूँ। अउ ये पहिने रहतेन कपड़ा मन, अउ बाकी के एदे हू डहर रखा हे सब कपड़ा मन ह। अउ बाहर ला चला दिखात हँव मैं ह, अंगना ला पूरा धोए हँव, पानी से धोए हँव पूरा। अउ चिंटू ह खेलत हे ओती बर साइड म, अंगना ए कती। ये देखो, एहू कती पूरा धूल मन जमे जमे जैसे दिखत रहिस ना, अच्छा से पानी में खलखल ले धो दिए हँव, तो एकदम मस्त चमकत हे अंगना ह। एक ओंटा साइड ह ज़्यादा गंदा हो जाथे, काबर कि साइकिल में रखा रहिथे ना, तो अच्छा से बाहरत नहीं बने, तो फिर मस्त धोआ गे बढ़िया, एकदम चमके लगी सब। तो अब कपड़ा धोए ना, मतलब धोए के, नहाए के बस काम बच गे हे, नहाए ला। ओखर से पहली, नहाए जाए से पहली मैं जितना भी काम हे, ओला पूरा निपटात हूँ। किचन के काम रेडी हो चुके हे, है ना। अब जात हन नहाए ला। मिलथन आप मन से बाद में। देखो, सब कपड़ा ल भर लिए हो बाल्टी में। एक बाल्टी ही कपड़ा कैसे कैसे धर के लेवों, समझ नहीं आत हे। तो मिलथन आप मन से बाद में संगवारी। तो दोपहर में आए रहिसे जीतू जी, खाना खा के फिर से चल दिसे। हमू मन ह खाएन पिए हन, अउ फिर वही शाम के काम, ओकर बाद फिर मिलत हन हमन आप मन से। और रात को जब जीतू जी आइसे उतना टाइम, और सब्जी लेके आए हे, देखो धनिया मेथी इतना सारा दे दिए हे ना, मैं बोलथों इतका कन मत लाए कर कहिके, तो बोलथे कि 10 रुपया में इतका कन दे देथे तो मैं का करूँ, मना थोड़ी करूँ, ऐसे कहिथे। तो ये देखो इतना कन ला हे, फ्रिज रहिथे तो बढ़िया बनथे, ऐसे मैं है ना खुला रखना नहीं चाहत इतना सारा, लेकिन ठीक है कोई बात नहीं, अच्छा से यूज़ करबो। तो आज के वीडियो बस यहीं तक, फिर मुलाकात होही आप मन से, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।